Presented by Unique Films. Presented by Unique Films. Unique Films. Unique Films. Unique Films. Recording by Happy Digital Recording Studio, Chanpatia. राम नाम भज रे भजो, राम नाम भज रे भजो, हट जाई बोलैया समैया आइल बा, लागल बा लड़ैया समैया आइल बा, लागल बा लड़ैया समैया आइल बा। लागल बा लड़ैया यूक्रेन और रूस में, केतना सैनिक मरले गुहावा के देश में, केतना सैनिक मरले गुहावा के देश में। लागल बा लड़ैया यूक्रेन और रूस में, केतना सैनिक मरले गुहावा के देश में। सब लोग देखो तारे, सब देशवा देखो ताया, भइल बा निर्दया समैया आइल बा, लागल बा लड़ैया समैया आइल बा। चीन अमेरिका में होता तनातनी, लागत विश्व युद्ध 22 में लड़ी, लागत विश्व युद्ध 22 में लड़ी। चीन अमेरिका में होता तनातनी, लागत विश्व युद्ध 22 में लड़ी। एको नहीं बची है देशवा, एको नहीं बची है देशवा, जब हुई है लड़ैया समैया आइल बा, कोई न पूछवैया समैया आइल बा। सब देशवा खड़ा बाटे कके तैयारी, लागत भारत के आइया परिवारी, लागत भारत के आइया परिवारी। हाँ सब देशवा खड़ा बाटे कके तैयारी, लागत भारत के आइया परिवारी। छोटे लाल लिखल गनावा, छोटे लाल लिखल मुदा गईल भजनिया समैया आइल बा, लागल बा लड़ैया समैया आइल बा, लागल बा लड़ैया समैया आइल बा। Happy Digital Recording Studio, Chanpatia.